हा मग। इजापरेती। हा। कर्नाटकेती महाराष्ट्रेन आवगे। कर्नाटकेती पोरादेवी निमित्तेती आये। हा। आज हमारो दिनेश भाऊ। दिनेश भाऊ। जाधव। हा, दिनेश भाऊ जाधव हुडीकर। येर म्युझिक सेंटरेम आताणीन जको हमेन एक आज यात्रा निमित्तेती आये। असो कारण पड़गो की जीवन आयो, महाराज तम कॅसेट करेवाळ छो काई। तो करणू लागे केताणी वती येती आता है, कत पुसदेन, पुसदेम आताणी हम कॅसेट तयार किदे की हम असो एक विचार किदे, चालो बा घणदनेम आये छा, एक एक मनक्या नाळनाळीच के हम घणदनेम आये छा, तो हमार सोबत चालो केताणी ई बेटी जको मंडळी लेताणी आज हम येत भजने सारू आये किंवा एक कार्यक्रम करे, ओरे सारू आताणी कॅसेट करे छा। एर सारू भजना मंडळी। वसेच प्रकारेती ये आपणे हुकनूर तांडेती आयेवाळ हमारो बाळू महाराज, एरो स्वागत नारायण चलमल ई करिय, आस म ओन विनंती करू छू। महाराज की जय। आणि वसेच प्रकारेती चत्रू महाराज येर हरनाकन स्वागत रतनसिंग राठोड ई करिय, आस ओन विनंती करू छू। वसेच प्रकारेती ओंदुर आवडतो झिलकरी हंसू सीताराम राठोड येर स्वागत शिवाजी राठोड चेअरमन ई करिय, आस ओन म विनंती करू छू। राम राम महाराज की जय। वसेच प्रकारेती ओंदुरो दुसरे नंबर झिलकरी, ओंदुरो भाई शेषराव झिलकरी, येंदुरो स्वागत परसराम राठोड ई करिय, आस ओन म विनंती करू छू। वसेच प्रकारेती ई तिसरे नंबरेरो भाई पापाजी झिलकरी, येरो स्वागत राजूसिंग नाईक ई करिय, आस ओन म विनंती करू छू। हा, तो अबे लगस या आपण हरेरो स्वागत हियो। आणि असेच प्रकारेती हमारो ए बाळू महाराजेरो स्वागत राजू नायक ई बाळू महाराजेरो स्वागत करिय, आस ओन म विनंती करू छू। आणि 501 रुपया आयरी दिय, आस ओन म विनंती करू छू। सेवालाल महाराज की जय। ई अबे लगस आपणो स्वागतेरो कार्यक्रम चारो। अब लगेच आपणे कार्यक्रमेन सुरुवात करिय, आस ओन म विनंती करू छू। अरे दी नारायण चलमल ई चत्रू महाराजेर वजी स्वागत करिय, आस ओन म विनंती करू छू। दिलीप महाराज की जय। आजे ठिकाणी आज हम कर्नाटकेती महाराष्ट्रेम आवगे, कु आवगे भागरंग कतो, ई श्री जगदंबा देवी सेवालाल महाराज निमित्तेती आवगे छा। आज ये ठिकाणी आज हमार नंगरेवाळे मनक्यारो शेरो मर्जी वेगी, कार्यक्रम भाग कतो आताणी आवगे छा, आवगे छा आपण, जाताणी एक कॅसेट बणाला म करताणी ये ठिकाणी हमेन ले आये छ। आज हम भजन बोलेवाळ, आज बाळू उमा सादेरो बेटा, रवासी होबनूर LT number 2 तांडेरो छू। वरंते हमारो मित्र चित्रू माधु राठोड, वो भी एक छ, मन साथ देवाळो। वरंते हमार झिलकरी नाम आज अंशु सीताराम राठोड, आज अंशु सीताराम राठोड वो एक झिलकरी हमारो साथ दछ। वरंते शशिकांत सीताराम वो एक हो साथ देरो छ। वरंते हमारो तबलाजी पापाजी सीताराम राठोड, वरंते अशोक शंकर जाधव। तालुक हमार रवासी हुबनूर, 2 नंबर तांडा, वरंते हमारो तालुका बीजापुर, जिला बीजापुर। ई भी छ, वरंते हमेन साथ देवाळ हमार मंडळ। फोन नंबर 9980257129 छ। वरंते आज हमार साथ देवाळ हमारो नंगरेरो नारायण चेअरमन, वो भी हमार तांडेरो चेअरमन छ, ओरे लार लार हमारो शिवाजी हिरामन, वो भी चेअरमन छ। वरंते हमेन साथ देवाळ रंगू सीताराम राठोड, विजू थारू चव्हाण, धीरसिंग माधु राठोड, विजू थारू राठोड। उत्तम। विजू थारू राठोड, वरंते रतन सिंग लाल सिंग राठोड, वरंते हमार तांडेरो नाईक राजू हरसिंग राठोड, वरंते खेमू भीमू जाधव, वरंते हमारो बेटा आनंद बाळू राठोड, वरंते आज जगू हेमलू राठोड, वरंते हमारो सगासेन धर्मू तोळू जाधव, वरंते पंडित ईश्वर राठोड, घणू पुन्हा लमाणी राठोड, वरंते ये से हम साथच हमारो, आज हमारो विठ्ठल रवासी जालगिरी वही मित्र आमेलो छ, वरंते राजू, वही भी एक हमारो साथ दछ, वरंते हमारो श्रावण सुतार, वही भी छ, वरंते जीवन वागज, वही भी हमारो मित्र छ। मदन महाराज, वो भी हमेन साथ दे मेलो छ करताणी, ये ठिकाणी हमारो कार्यक्रम सुरू होत। जगद्गुरु सेवादास महाराज की, देवी की। तारी माया कळेनी, लगायो कलम तू भीमा घर लिखो। तारी माया कळेनी, लगायो कलम तू भीमा घर लिखो। तारी माया कळेनी, लगायो कलम तू भीमा घर लिखो। तारी माया कळेनी, लगायो कलम तू भीमा घर लिखो। बिना रे छेनी संतान। 12 वरस वेगे वायाना। काई वेला बिताना बितायो कलम तू भीमा घर लिखो। तारी माया कळेनी, लगायो कलम तू भीमा घर लिखो। तारी माया कळेनी, लगायो कलम तू भीमा घर लिदो जलम। हा? हा। सेवा भाया। हा। ई जलमेन आये। वा रे। वसो अंदाज केनी कोनी रे। हा। हा? खरोज खर। वसो अंदाज कोनी रे। कोनी रे रे। कलम लगायो असो। हा वे। हा? मार गोरमाटी माई देवच कोनी व। देवच कोनी रे। ये मार गोरमाटी माई भजनाच कोनी तयार व। हा, हा। करताणी सेवा भायान। हा। आपण गोर समाजेम जगदंबा देवी लाई, जगदंबा देवी। ऊ लाईच करताणी, हा, आपणेन धोकेन जागा मळरी जागा। ए याडी धरमीना रे छेनी संतान। ए 12 वरस वेगे वायाना। काई वेळा बिताना बितायो कलम तू। तारी माया कळेनी, लगायो कलम तू। ए धर्मणी याडी रोवे धारो धार। लायो भगवान। देवेरी चोरी करी आयो कलम। तारी माया कळेनी, लगायो कलम तू। ए धर्मणी याडी रोवे धारो धार। लायो भगवान। देवेरी चोरी करी आयो कलम तू। तारी माया कळेनी, लगायो कलम तू। हा, देखो। हा? धर्मणी याडी धारो धार रोवे। खरोज कर। हा? वा। मन बेट बेटा छेनी। छेनी, छेनी। फळ फूल छेनी। खरोज कर। मारो दियो कुण लगाड़ी है? कुण लगाड़ी है? वा, वा। धर्मणी याडीन भी सपनो पड़े। वा रे। हा? भक्तिवान रे। भक्तिवान रे। खरोज कर। मारो छोरा भी है। खरोज। मारो पीढ़ी आंग जाए। जाए कदो भरोसो तो एक जगह में वजाळो पड़िए। खरोज कर। हा? हा। जेरी मन बेट बेटा न वे। मन वांजड़ी के दिए। वांजड़ी के दिए। करताणी। जगह में। वा, वा। ते खळ्या रुंगळीन जो पाणी छ। छ, छ। वो सुकी भरटे रुंगळी रेवाळी रे। खरोज रे। वांजड़ी बाई वांजड़ी रेवाळ रे। रेवाळ रे। हा? और पारा बेटा कोनी रेवाळ रे। अन अंधारो खप रेवाळो रे। रेवाळ, वजाळो कोनी रेवाळो रे। वजाळो कोनी रेवाळो केताणी सेवा भाया। हा। वो जलमेन कना आये। हा रे। असो विचार। हा, धर्मणी मातान रे। धर्मणी मातान रे, धर्मणी मातान। ए भीमा नायक रे जोर विचार। बोल, बोल, बोल। ए मने रे माई रोवे धारो धार। वा, वा, वा। कतेती मळीय मन। अंगेरो विचार मालम छ के लागो। रोज। म जना तपा करियूं जना मन फळ मळेवाळो छ। मळेवाळो छ। हा? हा। तपा न करियूं तो फळ मळेवाळो छ। मळेवाळो छेनी केताणी भीमा नायक विचार करताणी। वा, वा। जंगलेर वाट पकड़दो, वाट। ए संसारेरो बोजा छ लारे। ए संसार कर घर सारे। बोल भाई बोल। आई सहोदो। तारी माया कळेरी लगायो। ए संसारेरो बोजा छ लारे। संसार कर घर सारे। आई सहोदो पराले। ए तारी माया कळेरी लगायो। हा, धर्मणी याडीन केलागो। वा, वा। 3755 गौधन छ। तार ताबेम रच। 360 पाले छ। तार सोबत। पण आवडा भलो संसार तारे ताबेम छ। तारे हवाली छ। हा? खरोज। तारे हवाली छ केताणी भीमा नायक। वा रे। जना धर्मणी याडी के। हा। आंकीर माई पाणी भर लिदी। भर लिदी रे। आणि बापू, वा वा। तू होटो कना आईस? कना आईस? हा? वा वा। तेरो विचार म कररी छू के लागो। जंगलेर माई। हा? वाघ रच। हा, सिंह रच, गेंडा रच। पतिदेव, हा? हा? तू होटो आईस करन भरोसो केपरेन करू केरी छ। जना धर्मणी याडीन भीमा नायक छ। वा वा। धर्मणी, हा। घरेर माई एक दी लोटा छ। छ, छ। हा? हा रे। वो लोटा माई पाणी भरन ला। भरन ला। हा? हा वे। पाणी भरताणी मेल दे। मेल दे। खरोज कर। वो पाणी जे आट जाय। तो तार पतिदेव मरगो करन समजले। मरगो करन समजले। आणि पाणी भरो भराय लोटा रे तो तार पतिदेव होटो होटो आये, ओसो विचारे पर भरोसो करला के। भरोसो करले, भरोसो। ए भीमा चलो रे जंगलेरी वाट। 12 बरस तपा कीदो बेटा। बोल भाई बोल। जंगलेरी। हा, देखो भीमा नायक। वा। जंगलेरी वाट धर लिदो। धर लिदो रे। हा? खरोज। तपेन चलोगो। हा बे। धर्मणी याडी रोरी। धारो धार। सारी तांडेवाळ लोक रोरे छ। रोरे छ। भीमा नायक घरेती घर छोडन चलो जारो छ। जंगलेन जारो, जंगलेन। जारो छ। ए वेगो मन मारे जाता देवीने। चली जारी भीमा रे कने। ए तारी माया कळेरी लगायो। ए वेगो माला रे माता देवीना। ए लुगडे नया लिदी सोबतना। चली यारी छ भीमा रे करे। ए तारी माया कळेरी लगायो। हो। भीमा नायक, हा। वो जंगलेर वाट पकड़ लिदो। पकड़ लिदो। अन मर्यामान भी मालूम वेगो। हा। मर्यामा। खरोज। लुकडेन लेताणीन। हा। रत झुप लेताणीन। हा रे। वो जंगलेम गी छ। हा। जाताणी भीमा नायकेन कच। हा। भीमा। हा रे। तू कुण छी? कुण छी के लागो? तू का बेटो छी अत? हा रे। हा? खरोज। उठ के लागो। हा। तार आंकी खोल। खरोज। खोल केते बराबर भीमा नायक याडी। हा। वो 12 वर्षेर मार वाया करतानी 12 वर्ष दने गेच। ये जंगलेन तपा मांडरो दिन 12। तपा मांडरो छी। वा, वा। अन 12 वर्ष म तपा काढरो छी याडी, बेट बेटा छेनी। मार आंकी खुलियो तो मारे जो सत्यरो भंग वे जाय केतानी। करतानी मार आंकी खोलेवाळो छेनी, खोलेवाळो। जना। हा। भीमा नायक कछ, हा। देवी कछ, भीमा नायक, हा। तारो इच्छा पूर्ण करे सारू ये ठिकाणी आवगी छु। तो, हा। करतानी आंकी खोल केरी, आंकी खोल। ए भीमा रे तपा काढे सारू चालो। याडी धर्मणी। वा, वा। विचारेम पडी वेरी खर। पडी वेरी रे, हा? खरोज। ऊ मदलकेन मालम वेगो। वा, वा। भीमा नायक तपेन ग्योच कजको। जगदंबा देवीन मालम वेगो। हा, कोनी, कोनी महाराज। हा रे। ऊ मेनकान मालम वेगो। मेनकान मालम वेगो। मेनकान मालम वेगो, जगदंबान मालम वेगो, मेनका जाये भीमारे कन। वा, वा। हा? खरोज। भीमारे घरेन जाये मेनका। हा। जातानी भीमा नायक तपा काढरो छ। खरोज। हा? हा। तपा काढरो छ। हा। ओ तपेरो भंग करनाकिये। खरोज। ओरे लारती बेट बेटा वेवाळ छेनी केतानी मर्यामा। हा बा। असो विचार करलेन। हा रे। एक वागणीरो रूप लेलदी। हा बा। वागणीरो रूप लेतानी। हा। धर्मणीरे कन गी। खरोज। धर्मणी। हा बा। ए धर्मणी। बोल। बाई। हा। तू कुण छी? हा। हा? एक वागणी रे वागणी। बरोबर। मातो छोड मेली। डोकरीरो रूप ले मेली। लटा विकर मेली। वा वा। जान धर्मणी याडी ओळखली, धर्मणी याडी बी। हा बा। आज पंचाळूर भक्तीन। खरोज कर। धर्मणी याडी ओळखली वेणू। हा। तो एक देव पुरुष आज का लागो। वा वा। करतानी कच। हा। ए भीमा रे तपा काढे सारू चालो। हा, धर्मणी याडी। हा। विचार किदी। खरोज कर। धर्मणी याडी कन मर्यामा गी। हा। मर्यामा की। अरे। ए बाई। हा। बाई, ए? हा। एक लोटा तरस लागीच बाई, एक लोटा पाणी देची का? हा। हा? जना मर्यामा क, हा। धर्मणी याडी क? वा, वा। हा, पाणी दे दिनी के लागो। दे दिनी, दे दिनी। पाणी दे दिनी मर्यामान। कोण? धर्मणी। धर्मणी याडी दे दिनी। वा, वा। धर्मणी याडी दे नाकी। खरोज। पाणी पिलदी मर्यामा। खरोज। पाणी पिले ताणी अजी कच। वा। बाई, हा। मन भूक घण लागरी छ, एका बाटी छ का? बाटी बी दे दिनी। बाटी बी खरा नाकी। सारी वागणीन, वागणीन मांग खावणी वागणीन। बाटी। याडी धर्मणी बाटी खरा नाकी। वा, वा। बाटी खरा नाकी। हा। बाटी खरा ताणीन। हा। आंग जाताणी कच। वा रे। बाई। हा। मारो मातो भारी खजारो के लागो, जरा मातेम देखेची क। मातेम देखेन तयार वेगी। तयार वेगी, मातेम देखे लेगी। जना कच, धर्मणी याडीन मर्यामा कच। आ तारो पति भीमा नायक कच के लागो। हा बे। याडी, हा। ऊ 12 वर्षरो जंगले माई तपा काढरो छ। का? हा। तो याडी मन बेटे बेटा छेनी, तेरे वास तपान काढरो छ के लागो। धर्मणी मातान बी केरी। धर्मणी माता क। वा बे। धर्मणी मर्यामा की। तू अतरा का सुकारी छी? अतरा का सुकारी छी? खरोज। मन बेट बेटा छेनी केन सुकारी छु। हा। वेंडी, हा। तू अतरा सुकाय पर, वा, वा। तोन येम झल्ले जाय। खरोज कर। तू मर जाईस। मर जाईस के लागो। हा? हा। पछ तोन बेट बेटा कते ती वे? कते ती वे जाय? तू धापन बाटी खो, धापन बाटी। असोज, ये ठिकाणी आज हमार भजन सामताणी, आज हमार रवासी कर्नाटकेर हमार मनक्या वेस्ताणी, हमार नंगरीवाळ, शिवाजी हिरामणी चेअरमन वोई मित्र सामती बी 101 रुपया आवच। वरंते जगनू हेमलू हमारो काका वोर सामती बी 100 रुपया आवच। नारायण हुन्ना चेअरमन वोई बी हमार तांडेरो रवासी, वोर बी 111 रुपया आवच। वरंते रतन सिंग लाल सिंग वोर सामती बी 101 रुपया आवच। वरंते हमारो धुणी याडीरो भक्त धीरसिंग माधु वोई बेस्ताणी 101 रुपया दच। वरंते विजू थारू हमारो मित्र वोई बी 101 रुपया दच। वरंते धर्मू तोळू जाधव हमारो सगासेन बेस्ताणी बी वोई बी 101 रुपया दच। वरंते खेमू भीमू वोई मित्र सामती 101 रुपया आवच। वरंते हमारो काका रंगू सीताराम वोई बी 100 रुपया दच। वरंते परसराम घणू राठोड वोई मित्र सामती बी 101 रुपया आवच। वरंते हमारो पंडित ईश्वर रवासी वोई बी वोर सामती मित्र सामती बी 101 रुपया आवच। ओन धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज की जय। ए भीमा रे पकडे सारू चालो। हा जना मर्यामान धर्मणी याडी केलगी। वा, वा। याडी 12 वर्ष वेगे। खरोज। तपा काढरे छा। वा। मारो माटी। हा। जंगलेम छ, तपा काढरो छ। खरोज कर। म बी घर तपा काढरी छु याडी। वा, वा। हा? खरोज। म घर तपा काढरी छु। हा। मारो माटी जंगलेम तपा काढरो छ। खरोज। अन अब तू मन बाटी खाले केची? वा, वा। म मरगी तो चालिये। म बाटी खायेवाळ छेनी। हात जोडू छु। वा, वा। हात जोडू छु याडी म तोन। बराबर। हा। धर्मणी याडीन केलगी ती मर्यामा। अरे। ओर मातेन देखता देखता खबर काढली दी। हा। शोध काढली दी मर्यामा। वा वा। जना धर्मणी याडी कच। खरंच। तू बाटी खो केची। वा वा। म बाटी खाल्यू। हा। मार तपेरो भंग वे जाय। भीमान आंकी खोल नाको छ। हा। हा। बाटी खाय। वा रे। बाटी खाले ताणी मर्यामान के दिनी। हा। हा? खरोज। याडी मन एकाद बेटा the. The, the. हा? हा। जान पडगी पगे मार बेटा दे दामा। जान पडगी पगे मार बेटा दे दामा। ए पडगी पगे मार बेटा दे दामा। जना धर्मणी याडी। वा वा। जातानी मर्यामार पगे पडगी। अंत करणा करी। याडी बाटी खो मत के। वा वा। हा, मन बेटा वे जाय। जेर बाद। जेर बाद बाटी खायूं। खरोज कर। जेर बाद। वा वा। मार जिंदगी। वा वा। आच कर लियूं। खरोज कर। पण मन एक बेटा द। वा वा। बेटा वे जाय जेर बाद म बाटी खाऊं छूं, बाटी। असो सांभळेताणी, हा। जगदंबा देवी, हा। भीमा नायकेर जा समोर हुबे रेगी छ। वा, वा। भीमा नायकेन, हा। अंत करुणा केरी छ। वा। भीमा नायक, हाव। तू आंकी खोल क लागो, हा। तोन बेटा देरो का मारो छ करताणी, हा। याडी ओन करुणा करी, करुणा। अरे। करताणी, हा। सोई भेनेरो नायक, नारायण करताणी, हा। आ डिलोरो मेल काढताणी गोळी बणाताणी, हा। आज भीमा नायकेन दच, भीमा नायक, हा। आज वो धरमणी मातान कच, हा। ई याडी हातेरो, याडी हातेरो ई अमृत प्याला छ, तू पिला करताणी धरमणी मातान भीमा नायक केरो, भीमा नायक। जेरे बाद, हा। 9 मिना 9 दन भराताणी, वा, वा, वा। सेवालाल महाराज जलमेन आयो। आज जलमेन आयो, जलमेन। जलमेन आयो जेर बाद, हा। एक गोर समाजेन उद्धार करेवाळो छ करताणी, हा। ओ जगदंबा मालम र करताणी, हा। ओ सेवा भायान आपण गोर समाजेम लाई, गोर समाजेम लाई। सारी देश माई नाम तारो गाजो सेवालिया, वाजो नगारा, वाजो रे। ए नाम तारो गाजो सेवालिया, वाजो नगारा, वाजो रे। सारी देश माई नाम तारो गाजो सेवालिया। ए नाम तारो गाजो सेवालिया। सारी देश माई नाम तारो गाजो सेवालिया। ए नाम तारो गाजो सेवालिया। ए सुरण को पाना रे जलम लीदो। बुलारी ना रे भगती कीदो। याडी धरणी रूपाना पीदो। ए नाम तारो गाजो सेवालिया, वाजो नगारा। सुरण को पाना रे जलम लीदो। बुलारी ना रे भगती कीदो। याडी धरणी रूपाना पीदो सेवालिया। ए नाम तारो गाजो सेवालिया, वाजो नगारा, वाजो। भाटारो नगारा धूड़े कीदो सीरा। ओ मारे माई तारो घोरो नगारा। सगा पटिया ना सोबत माली ओ सेवालिया। ए नाम तारो गाजो सेवालिया, वाजो नगारा। ए भाटारो नगारा धूड़े कीदो सीरा। ओ रे माई तारो घोरो नगारा। सगा पटिया ना सोबत माली ओ सेवालिया। ए नाम तारो गाजो सेवालिया। हाँ, देखो, भाटारो नगारा। धुड़ेर शिरा किदो। करेर ताकत। वो मोतीवाळे माईच। हा? वा वा। ई धरती। हा रे। जीवत छ आजी। जीवत छ रे। हा? खरोज। भाटा जीवतो छ। ऊ छ करन केताणी। धूड। वा वा। जीवत छ। छ, छ। पछ मर्या मा सेवा भाई जीवत कोनी वेणु। खरोज कर। हा? जीवत छ रे। वही जीवत छ। छ। जीवत छ केताणी आज आपण बी। ओर भरोसो रे तरे छ। हा, आपण बी जीवते छ, आपण बी। मुये मारा धन रे सराजित कीदो। तारी छोरी रो आशीर्वाद लीदो। पूरा खंड मा। आज ठिकाणी आज हमारो भाई आज केठी, वो नाम अप्पालाल, उमा सादर बेटा छो भी, वो भी हमारो तपलाजी डगा मराळो छे, वो भी ये ठिकाणी आये कोनती, तो हमेन फार मोटो दुख छे, वो भी हमेन खूब साथ देवाळो मनक्या छे। हमारो भाई आज केटी वर्षांती भी 101 रुपया आवच। आज हमारो जीवन महाराज रेवाळो वागज वर्षांती भी 101 रुपया आवच, ओन धन्यवाद, धन्यवाद। सारी देश माई नाम तारो गाजो सेवालिया। ए नाम तारो गाजो सेवालिया, वाजो नगारा, वाजो रे। ए, मुए मारा दाना रे साजी ताकी दो। मारी छोरी रो आशीर्वाद लीधो। सूरखंड माई वेर मचायो सेवालिया, वाजो नगारा, वाजो रे, सारी भारत मा। ए नाम तारो गाजो सेवालिया। वाजो नगारा, वाजो रे। ए गोरा माटी नरे शिकायो शाना। जगत माना सोबते मलेना। गोरा माटी ना संग सलीलो सेवालिया। ए नाम तारो गाजो सेवालिया, वाजो नगारा, वाजो रे। ए गोरा माटी नरे शिकायो शाना। ए गतमान सोबत मलेना। गोरा माटी ना संग सतीलो सेवालिया, वाजो नगारा, वाजो रे, सारी भारत मा। ए नाम तारो गाजो सेवालिया, वाजो नगारा, वाजो रे। हो। हा, देखो, गोरमाटीन असो संदेश दिनो सेवा भाया। दिनो, दिनो। हा? वा, वा। जगदंबान सोबत लीधो। लीधो, लीधो। गोरमाटीन भक्ती मालम कोनी रे। वा, वा। भक्तीन काईच कोनी कळे। कोनी रे रे। हा? रोज। भक्ती पूजा कोनी कळे आड रे गोरमाटीन। कोनी रे। आणि कळतो तो बी कोनी। देव कसो मालम कोनी वा। मालम कोनी रे। खरोज। पण जगदंबा सेवा भायान एक गोरू सारू लेताणी आई। हा वा। आताणी ये जंगले माई वा वा। हिंडवाळ गोरमाटी। खरोज। झाडी जंगलेम रेवाळ गोरमाटी। गोरमाटी। हा? हा वा। येन केसुला नाई मोराई। खरोज कर। सेवा भायान जन्मे लाई। लाई, लाई। आताणी गोरमाटी। हा। केसुला नाई मोरगे, केसुला नाई मोरगे। सेवा भाया जर आपण जन्मेन कुळेन उद्धरेन जर ना व्हय, हा, तो आपणेन देव कजो मालम कोनी वेवाळ, मालम कोनी। गोरा माटी रो कुचुराई दिया, सांभाळा लीधो कानेती। चला गो तमारो स्वाभिमान। हवेली मा घाली हिंदोळो। ए गोरे माटी रो कुचुराई दिया, सांभाळा लीधो कानेती। मारो स्वाभिमान हवेली। हवेली मा घाली हिंदोळो, मारोनी चोरी। आज ये ठिकाणी हमार भजन सामताणी आज हमारो साथे माया जको विठ्ठल शंकर जाधव, रवासी जालगेरी, LT number 5, वय मित्र सामती 101 रुपया सप्रेम भेटा जगद्गुरु सेवादास, ओन पूर्ण रकाडीकेन धन्यवाद, धन्यवाद। वरंते मदन महाराज लिंबी पुसद, वय मित्र सामती बी 101 रुपया सप्रेम भेटा है, ओन बी धन्यवाद, धन्यवाद। गोरा माटी रो कुचुराई दिया, सांभाळा लीधो कानेती। चला गो तमारो स्वाभिमान, हवेली। भजन सामळवाळो, सामळताणी आज हमारो काका वही याडीरो भक्त बेसताणी भी 101 रुपया दिनो। वरंते हमारो माजी चेयरमन नारायण वही भी 101 रुपया दिनो। जगद्गुरु सेवादास पूर्ण पूर्ण कामे वेस दिये के, धन्यवाद। वरंते हमारो मामा धर्मू तोळू जाधव, रवासी वही भी हुदनूर तांडा, LT number 2, वोरी सामती भी 101 रुपया सप्रेम भेटाय, वन भी धन्यवाद, धन्यवाद। वरंते हमारो काका वही भी रवासी हुबनूर, वो काका सामती जगनू हेमलू राठोड, वोर सामती भी 101 रुपया सप्रेम भेटाय, वन भी धन्यवाद, धन्यवाद। वरंते हमारो चेयरमन पुतांडरो वही बेसताणी भी शिवाजी हीरामणी चव्हाण राठोड, वोर सामती भी 101 रुपया सप्रेम भेटाय, वन धन्यवाद, धन्यवाद। वरंते हमारो मित्र विजू थारू राठोड, वोरे सामती भी 101 रुपया सप्रेम भेटाय, वन भी धन्यवाद, धन्यवाद। वरंते हमारो काका रंगू सीताराम राठोड, वोरे सामती भी 101 रुपया सप्रेम भेटाय, वन भी धन्यवाद, धन्यवाद। आज हमारो मित्र परसू घणू राठोड, वोरे सामती भी 101 रुपया सप्रेम भेटाय, वन भी धन्यवाद, धन्यवाद। वरंते हमारो मित्र पंडित ईश्वर राठोड, वोरे सामती भी 101 रुपया सप्रेम भेटाय, वनी धन्यवाद, धन्यवाद। गोरमाटीरो कुचुरा इतिहास मळाली कानेती। कथा चलागो तमारो स्वाभिमान। ओ हवेलीमा घाली हिंदोळो, मारोणी छोरी चलेती रे। ए, दिल्लीमा हवेली पृथ्वीराज चव्हाणेरी। पण किदे काई यादो पेना धनेरी। ऊ भारी वेतो धनवान। हा, हा। कथा चलागो तमारो स्वाभिमान। हवेली। ओ हवेलीमा घाली हिंदोळो, मारोणी छोरी। हा, देखो, हा। पृथ्वी। हा बा। हा, दिल्लीमा हवेली पृथ्वीराज राज चव्हाणेरी। खरोज। पण किदे कोनी याद ये गोरमाटी। पेना ओ धनेरी। पेना धनेरी। खरोज खर। पेना काई वेतो? वा बा। पेनारो राज गमाली देछा। खरोज खर। कोर कोर काई माई राज गडेवाळो कोई छेनी। खरोज रे। पण आपणो असो सुरवीर खानदान। छ, छ। वाघेन मार नाको छ। वा बा। गड जीक लायो छ। जीक लायो छ। असो सुरवीर खानदान आपणो। वा बा। छ। हा। पण आपण ओर तलक लगाए कोनी। लगाया कोनी। ओरो विचार आपण किदे करेच कोनी। किदे कोनी। हा रे। करे की ओरो विचार जे करतो तो आज भी आपण दिल्लीमा हा। हवेली। हा रे। गड रेवाळो रे आपणो। वो तो आपणो राज रेवाळो रे। राज रेवाळो रे, राज। एक रावण वेतो एक राजा जयचंद। ए तन सके कोनी मोरो मकरंद। ए भारी वेतो धनवान। कथा चलागो तमारो स्वाभिमान। हवेली। ए ओ हवेलीमा घाली हिंदोळो, मारोणी छोरी। ए कौरवाना वेतो एक राजा जयचंद। ए पण सके कोनी मोरो मकरंद। ऊ भारी वेतो तो धनवान। कथा चलागो तमारो स्वाभिमान। ए ओ हवेलीमा घाली हिंदोळो। हा, देखो, कौरवेन वेतो एक राजा जयचंद। पण सके कोनी रे वोरो मकरंद। हा, मकरंद म्हणजे मंगाळो खादे कोनी गोरमाटी। खादेच कोनी। ऊ मिठो छ। वा वा। काई खाटो छ की कुडी छ। वा वा। येन चाकेन दिटे कोनी। हा। पण आपण वा वा। ओरो विचार किदे कोनी, विचार। गोरमाटीरो कुचुरा इतिहास सांभळाली। आज हा। ये ठिकाणी ई खुट्या वाळो छेनी। वा, वा। अभाली केना कोनी तुम केताणी। हा। ई असो रस भरोच। हा। आपण टाइम छेनी, कॅसेट भरावती आवगी छ। हा। केताणी आपण चाल बदलार केताणी। वा, वा। तो ना जलम माळो चारे। भिया सोन सरीको सरीको। हा। साधु संत केरे चारे सिकला। ई दुनिया देखे ना रे, जीवा तारो भारी हरी बोली रे। आज ये ठिकाणी हमार भजन सामंताणी आज हमारो मामा धर्मू तोळू जाधव वोर सामंती भी 101 रुपया सबन भेटाय, वोनी धन्यवाद, धन्यवाद। वरंते हमारो काका जगनू हेमनू राठोड वोर सामंती भी 101 रुपया सबन भेटाय, वोनी धन्यवाद, धन्यवाद। वरंते हमारो मित्र चेयरमैन हमारो शिवाजी बेस्ताणी भी 101 रुपया सबन भेट दिनो, वोनी धन्यवाद, धन्यवाद। वरंते हमारो काका धीरसिंग माधु राठोड वोर सामंती भी 101 रुपया सबन भेटाय, वोनी धन्यवाद, धन्यवाद। तो ना जलम माळो चारे, भिया सोन साधु संत केरे चारे, सिकला। दुनिया देखे ना रे, जीवा तारो भारी हरी बोली रे। ए, नटकर ताणी जलम माळो तोना। भुले मत वोरो, भुलेस मत वोना। चला गई सारी सोसोना रे। साधु संत केरे चारे, सिकला। ई दुनिया देखे ना रे, जीवा तारो भारी हरी कोली रे। आज हमार भजन सामंताणी आज हमारो श्रावण सुतारेन हमारो धर्मू तोळू जाधव वोर सामंती भी 51 रुपया सबन भेटाय। वरंते हमारो काका रतन सिंग लाल सिंग राठोड वोर सामंती 101 रुपया। वरंते आज जगनू हेमलू हमारो काका वे बेस्ताणी भी 101 रुपया दिनो। वरंते हमारो शिवाजी, आज शिवाजी चेयरमैन रवासी हुबनूर वोर सामंती भी 101 रुपया सबन भेटाय। वरंते हमारो विजू थारू राठोड वोर सामंती 101 रुपया श्रावण सुतारेन सबन भेटाय। वरंते आज नारायण हुन्ना चेयरमैन वोर सामंती भी श्रावण सुतारेन 101 रुपया सबन भेटाय। वरंते धीरसिंग माधु राठोड वोई भक्ते सामंती भी 101 रुपया श्रावण सुतारेन सबन भेटाय। वरंते चित्रू माधु राठोड वोर सामंती भी 101 रुपया सबन भेटाय। वरंते मार बाळू उमा सादरो पुत्र पुजारी बेस्तान भी 101 रुपया सबन भेट दिनो, वोनी धन्यवाद, धन्यवाद। वरंते पंडित ईश्वर राठोड वोन भी 101 रुपया सबन भेटाय, वोनी धन्यवाद, धन्यवाद। वरंते हमारो झिलकरी पापाजी सीताराम वे भी 101 रुपया श्रावण सुतारेन सबन भेट दिनो, धन्यवाद। वरंते शशिकांत सीताराम हमारो झिलकरी बेस्तानी भी 101 रुपया सबन भेट दिनो। वरंते अंशु सीताराम भक्त वे बेस्तानी भी 101 रुपया सबन भेट दिनो, धन्यवाद, धन्यवाद। महाराज की। सोना जलम माळो चारे, भिया सोन सरी। साधु संत केरे चारे, ई दुनिया देखे ना रे, जीवा तारो भारी हरी। साहेबेरे मालम कोनी रे। हमारो पिताजी उमासाद महाराज पुण्याईच करतानी ये ठिकाणी हम भजन बोलरे छा। लोक माना सांभळा गोरी वाते मा, हरी वाते मा, भारी भारी सगाती। वाह, वाह। बाप किदो भक्ती खायेन मळो फळ। याडीरो नाम लेती जीवेन माव बळ। उमासाद महाराज, हा। आज कष्टेती आपणेन जागा टेकेन जागा मेलोच केताणी। मातो टेकेन। आपण वो निमतेती, हा। ये ठिकाणी भजन बोलरे, भजन। लाला सिंग राव उमासादा बेटा। भक्ती ना मेरो जीवन पेटा। अब हीरा जन्मला एक नाते मा। वाह, वाह। वाह, वाह। आज हमारो भजन, आज हमारो केटी, हमारो भाई बेस्तान भी श्रावण सुतार 101 रुपया छ, वरंते आज हमारो अशोक शंकर जाधव वोई झिलकरी बेस्तानी भी आज श्रावण सुतार 101 रुपया छ। मन आए सपनो यादी रात मा, ओरी रात मा, भारी भारी सगातिया। ए उमा सादे मा, भारी भारी सगातिया। ए बबनू रे माई बना एक धाम। सेवालाल महाराज की जय। बोल जगदम्बा माता की जय। बोल जगदम्बा महाराज की जय। कामाई की जय। बोल गुरु उमासाद महाराज की जय। बोल साद महाराज की जय। आज हम भजन बोलेवाळे ठिकाणी आज मारो नाम छ बाळू उमासादरो बेटा, बाळू उमासाद पुजारी वर मैं छू। वरंते हमारो साथीदार चित्रू माधु राठोड, वो भी मारो साथीदार छ। वरंते हमारो झिलकरी वाळो तबलाजी पापाजी सीताराम राठोड, वरंते झांझ वजाय वाळो शेषू सीताराम राठोड, वरंते हमारो थाळी वजाय वाळो अंशु सीताराम राठोड, वरंते हमारो झिलकरी वाळो अशोक शंकर जाधव, ये से हमें साथ छ। साथ द्याळ मंडळी। हमार मंडळी हमार साथ छ। धन्यवाद, धन्यवाद। जय सेवालाल।